जाधव परिवारेरे ए दुखेरे दुखोटार माई आयवे आपण से कविगण मंडळी, पंचक्रोशी माईर विचारवंत कवी, ए याडीर जीवन चरित्रे पर आपण रचना मांडतानी वोरो स्तुती करेवाळा हमार कविगण। ई चार दनेर पूर्वी एक जीवात्मा आपणे माई रा, आज आपणे माई छेनी। असी स्वर्गीय हमार मातोश्री सबळाबाई मंगूसिंग जाधव, ये याडीर चार दनेर पूर्वी देहांत व्यो। कुटुंबेर सामुती शेवटेरो दन मीठो वेणू करन आजेरो भगवानेरो भजनेरो कार्यक्रम आणि सवार याडीर नामेती अन्नदान विय। जेरे सारू आपण आयता, आजेरो कार्यक्रम जर देखे आपण पंचक्रोशी माईर आपण एक एक दिदी भजनेमा सेवा करिया। पण सेती जास्त वेळ हरिभक्त पारायण हमारो मोटो भिया बाबूलालजी महाराज खामलवाडीकर वरोच कार्यक्रम खरो छे। तो जास्त न बोलता दोन भजनेर माई कार्यक्रम करला, कारण वेळ जर वेगी तो वोरो कार्यक्रम हो कोनी। कारण भगवानेन विनंती करिया, प्रार्थना करिया, प्रभु सेवा भाया, याडीरो जीवात्मा तारे कन आयो, ओन सदगती द आणि कुटुंबे जो दुःख वेगो भगवान ओन सावरेर शक्ती द। याडी बरे हमार चरणीमा प्रार्थना करन भजनेर कार्यक्रम सुरुवात करू छू। अभी तारा गायवाळ मंडळी हमार वापटा तेर हरिभक्त पारायण मधुकर भिया आणि प्रमोद भिया, वोरो आजच भजन सांभळो, मस्त डेरिंगबाज बोलो बोलो। विष्णु महाराज पुजारी गुरु भाऊ हमारो वही बढ़िया कार्यक्रम कीधो। तमारो सेरो पाव दर्शन ले मारे भजन कार्यक्रम सुरुवात। जगत गुरु सेवादास महाराज की जय। जेतालाल महाराज की जय। तपस्वी रामराव जी महाराज की जय। कथे लग करू रगरारो भाया रे बना। लग करू रे गरारो भाया, लाभरो कोनी ठिकाणो। कई नगारा फुटगे, कई थाळी चढगी, कई गायवाळ चढगे, पण ठिकाणेर पतो छेनी। मनेन भावना लेगी चाटेती। मनेन भावना लेगी चाटेती, अभिचारेर जार रडरी वाटेती। उद्योगी विय, शेतकरी विय, भजन्या विय, प्रबोधनकार विय, व्यापारी विय, वरकन पिसार रगो मार्गेती आव। मारी कनी वर मार्गेती आव। वा, वा। पण वर खर्चाचा आपण दी मार्गेती। एक तमो मार्गेती। वा। आणि दुसरो सत्व मार्ग। सत्व मार्गेती। हा, हा। जो सत्व मार्गेती खर्च करच ओर घरेर माई लक्ष्मी नांदच। लक्ष्मी नांदच। वा। आणि तमो मार्गेती खर्च करच ओर घर धनमान सळगच। हावनी। बरोबर छ काई? वा। हे भजनेर पिसार वापर करणो बाल बच्चान शिक्षणेन। हावनी। बरोबर छ काई? हा, हा। प्रपंचेन बी भरणेन करणो। हा। आणि येर जर दारू पीन गोटी खान गोमाई गमातो वेतो कशेर कामी पडो रो? वदनच खऱ्या मुठी देखू दे तू। ए, बाबूलाल व्याख्या ना बेटा, आज पौर्णिमाच कला हात मत लगा। भाग्य छ रे वो। हावनी। कारण वो खाऊरच केर कारो भाया रे बना। हा, हा। हा। करन भगवान सेवा भाया, तार ठिकाणो लाभ जाणो, कधीतरी मनेन समाधान मळ जाणो, करन तोन प्रार्थना, करन तोन विनंती छ। विनंती छ। हा, हा। काई करू संसार वेडो कर नाको। वा, वा। अरे काई करू संसार हा, हा। वेडो कर नाको, येर पाई चलगे कैक जीव लाखो। वा। खेचरो छु प्रपंचेर घाणो। अरे मन लागर कोनी ठिकाणो। या प्रपंचाच्या ठाई देव आठवत नाही। वा। संसार मनक्यान सेज वेडे वेन पडेच आपण। हो नी। कोण सुखी छे? तूच दिसारो छी बा। सकाळी मला भ्या कोई? अबे कोई सुखी छे? कतराई कमा, बाबूलाल भ्यार वय वेगी तरी आवचच नी एकलो। पण सोजाडू नी कर। पण लोक बेसेदच काई भ्यातो ना। हा, हा। बेसेदे नी रे। वा, वा। काई करू संसार वेडो कर नाको। हा, नी। काई करू संसार वेडो कर नाको, येर पाई चलगे कैक जीव लाखो। जरूर। खेचरो छु प्रपंचेरो घाणो भाया रे मन। काशी मथुरा धुंडी आयो चारी धाम। काशी मथुरा धुंडी आयो चारी धाम। केतनी मन पतो भाया कत छ मुकाम। आणि येरो या बघेली यारो भाया रे मन। वा भाई वा। हा, हा, हा। कोई केरी कोई छे। दुर्योधन राठोड याडीरो पोतो जमाई वर्षामुती 51 रुपया। हा, वासुदेव जाधव। वासुदेव राठोड। जाधव। जाधव। वासुदेव बधुसिंग जाधव। वसुदेव बधुसिंग जाधव। याडीरो भतीजो। भतीजो। वर्षामुती 51। वर्षामुती 51 रुपया। कुण केर छे? कोईच केरी छे? छे नी। तो जन्म कुण दिनो? दुसर दिनो। वा। कोनी रे बाबूलाल भ्या, जन्म दुसरच दिने नी। अरे याडी बाप दिने दुसर कते रा? ओ दुसरच थांब दर्शन। हाव नी। काई तार तू जन्म छी? कोनी। जन्म तो दुसरच दिने। वा। हांगोळी बी दुसरच करा, जाईर हाते दिव्यो नी। हाव नी। तो बरोबर छी। वा। जन्म बी तो दुसरच दिने। हा, हा। हांगोळी बी तोन दुसरच करा। अन बोलेर बी तोन दुसरच शिकाय। शिकाय। गाळी देनी तिसर शिकाय। ही मग गाळीर कोनी केलं? शिकावच नी। कुण शिकाय? दुसर। वा। अन तारो नाम बी पाडे दुसरच। दुसरच। हा, हा। बरोबर छ काई? हाव नी। तोन मान सन्मान बी दिने। दुसर, अपमान बी दुसरच किदे। दुसर दिने। हा। बरोबर छ? हाव नी। अन मरगो तो वटान लेगे। दुसर। दुसर। वा। अन फुकेवाळो बी। अरे छोरा। छोरा रे नी, ऊ जर छोरा रे तो कशेन फुकेवाळो? हा, दुसरोच। ऊ दुसरोच। हाव नी। बरोबर छ, ले जायवाळ बी दुसर। तरी बी डोकरा। अन फुकेवाळ बी दुसर। तरी बी। अन तार रेगी जकोण इस्टेट वेटा पाडेवाळ बी दुसर। दुसर सांभळे तार सासू ससर वो भीमराव चव्हाण डोकरा। कोई केरी छे नी। केरी छे नी वावरे बच्चू अबे बी। मतलब के दुनिया में कौन किसी का होता है और जिस पर भरोसा होता है वही धोखा देता है। कुण कच जीवने बाचू कच रे मनक्या मने, मने, मने। कुण कच जीवने बाचू कच रे। अरे, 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 तुका। कुण कच जीवनेमा सुख छ रे मनक्या, मरे ताण लार दुःख छ। कोई जीवनेम सुखी छे भिया? कोनी, चैन नामेर नींद कोनी लागेवाळ छेनी रे। जन्मेती मरे ताण चाले रे। ए, काई केर तू। केर सुने पडेच राजबाडा। तारी मारी मोट आंग बुक छ रे मनक्या, मरे ताण लार दुख छ। एक दन नक्की छ। डोकरी मंगळवारी गी वी तो डोकरा थावरी गो। छोरा एक दन दितवारी जाय, बोडी एक दन सोमवारी जाय। शाबास। अन म भी कुण कुणसे तरी बदवारी गिदवारी जायच वाळो छु रे। लखन छच नी। लखन छ। कारण कुण कच जीवनेमा सुख छ रे मनक्या। वा भाई वा। केनी याडीरो दुःख छ, केनी बापेर दुःख छ, केनी भाईरो दुःख छ। दुःख छ। दुःख छुटेनी। हा, हा। केनी बीरेर दुःख छ। छेनी। हमारी महाराज जना हमारो कोनी। वा। बागे माईर 90 वर्षेर फूल तोडन लेगो कला। होय। 90, 100 वर्षेर काई कची रे। वा। कळीन बी तोडन धरले जाव, ओर मने माहित। आवनी। कळगो? हा, हा। ओर मने जर आवगी, वा, वा, वा। तो कळीनी तोडलच। आवनी। ओर याडी बाप रे जावछ, सात जणेर बाल बच्चान धरले जावछ। धरले जावछ। ई बणायेवाळा ऊ छ। वा, वा, वा। ऊ केनाको, आवनी। मैं सूक्ष्म हूँ। मैं ही विशाल हूँ। और मैं ही विशाल हूँ। वा, वा। म अतरा बारीक छू कलागो। हा, हा। मन तू देख सकतो। कोनी। और म अतरा विशाल छू। हा, हा। मारे तार तार नजर पुरे। पुरेनी। मैं सूक्ष्म हूँ, मैं विशाल हूँ। वा, वा। मैं सबका पालक हूँ। पालक हूँ। वा। और मैं सबका काल। काल हूँ। म सेर पालन पोषण करू छू कलागो। वा। आणि एक दन काळ वेताणी म जाऊ छू। तोन झल्ले जाऊ छू। वा। बरोबर छ? हा, हा। कोणी यार जाणे नाही ई तो संसार। जरूर। येर पायला को वेगेच काही ठार। हा, हा। पाठी खाले तारी कुडी तारी भुका झाले बालका। अरे कुणा कथा जीवाले सुखा झाले। अरे, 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 अरे। करतानी भजन को रवि, कोणी यार जाणे नाही ई तो संसार। वा, वा। येरे भाई लाखो कैक वेगे ठार। ठार। बाटी खाले तारी कुडी तार भूक छ रे मनक्या। मरे तार लार दुःख छ। दुःख छ। अब खादो परभाती खायनी काई? खाणूच लागत। येमा बाटी जायर बाद मा ये कुडीर काई गरज छ काई? हा, हा। पण कुडी भूकच छ। हावनी। परभाती को सांज को तरी भूकच छ रे। वा, वा। पण काळ बी भूकोच छ। कुणसो टाइम छ वर बंद। बांधन छेनी। बांधन छे। हा, हा। ऊ भूकोच छ। हा। कैक तार मार सरीकेन खाय सार। बेटो छ। बेटो छ रे करणी भजने पर। अश्विन। अश्विन। देवराव जाधव। देवराव जाधव वर सामती 50 रुपया। ये कोण दिनो 100 रुपया? हा, हमारो मामा नामदेवरावजी जाधव, येनोर सामती सुद्धा, ये याडीरो भतीजो वर सामती 101 रुपया देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद छ। कारण धन संपत्ती तो छाया छ निरंतर। लालची माया भिया केर कने रात। आव बोल तू मुंडेती मुख धरे बालका। अरे कुणा का जीवारे सुख धरे। हा, हा। ए भाई, कुणा का जीवारे सुख धरे बालका। अरे कुणा का जीवारे सुख धरे। जिजाबाई रामहरी राठोड सरपंच, ये मार बाईर सामती 51 रुपया देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद। कारण रात दन राबो पण सुख कोनी मारो। रात दन राबो, वा, वा। पण सुख कोनी मळो। हो। अरे ढेर किदो हुशारी, पण मरण कोनी टळो। हो। कई हुशारी किदे रे। हा नी। कई लाखो रुपया लगागे। हा, हा। अकोला कोनी अमरावती, अमरावती कोनी नागपूर, नागपूर कोनी मुंबई लेगे। लेगे। पण ऊ छोडो। हो नी। अन छोडेवाळो बी छेनी रवी। हा, हा। रात दन राबो पण सुख कोनी मळो। ढेर किदो हुशारी, मरण कोनी टळो। कोनी ढेर करीन दुःख थारे मालका। अरे कुणा का जीवारे बसु का थारे। अरे मरे, मरे, मरे। आजो, आजो रे भाया भजने माया। लाल ए बो। वेळा वेगी रे हजारी दोन वेळा आडो लागर केदारी आडो लागर रे ओला ए। वा रे भाई वा वा। अरे रामा राजी आओ रे गा। धन्यवाद। जय सेवालाल, जय सेवालाल। आपण जेर सारू बेटी।